I love you. ओ, उने I love you कह दी, हम I love you to कह दिए। चले अब साथ की। ऐसे तू इसे, ऐसो लागो चुम्म चुम्म करे। भौजी हंस कर, आऊं नहीं तो शाम के आ जाइए। अब तो आन दोई जने। चल आए। हाँ, टाटा। जाओ। Bye bye. आज बोल मन में भो गए, बहुत खुश हो रही। लाल सेठ भाई। मोय जय लाल, तू ही पे ऐसे ही कत्थई सी। पानी तो भरने तू। हाँ, पानी की। एक ही में दो ही धारा अच्छी। चल गई, चल गई। हम भर ले। तो मना भरने हो तो तुम मन भर लो। भाई जो कोई चलो। बंद कर दो। कोई वो भरने तो वो कछु रहेगा। हाँ, रे नहीं गो। का भौजी, तुम्हारी गुंडी में कितने का बनत है? अब ऐसो है लाला, हाँ। हमारी गुंडी में तो 10 किलो बनत, तो हम जा रहे हैं अबे। 10 किलो बन गए? हाँ। भौजी, तोल भी ले तुम अपनी गुंडी को पानी। अब हम सब कर लाई। नहीं तो पानी भी नहीं। हाँ, ना मिलो तुमने। चले। देखो भौजी, ये चम्मच, चम्मच। तब ला से हलाओ। वो कौन? अरे राम। अबे जो बुढ़ऊ इतई बैठो, इतई पसरो रे वो। अबे लो भाई पाव पानी। जब लाई दा, जब आई तो भाई। लाई तो नहीं था, मैं परदेस गई थी। परदेस नहीं गई थी, रोटी खावे गई थी, बहू में भूख लगी थी, ठीक है? और मोई जे आते कौन ना गई सो? तुम्हारी तो फट लो जावे। ओह नो! मोई कौन फेंकाया है? फट लो जा, दे दे तो रोटी दे दे मोई। दे दे रहा है, कौन मारे जा रहा है? मैं ना जात होते हो, 1 घंटा से बैठे थे यहाँ तन में, बिल्कुल ऐसा लग रहा पेट में के का बताइए। और मोए ऐसा लग रहा कोई कि यहाँ तक काट देवे, जौन जे फटी जाए, फटी जाए। उठा ना लेते तो रोटी ले लेते, खा लेते। अरे, फिर तुम्हारा का असली है? तुम्हारी के लाने हमने लाया का ब्याह का हो तो कि हम पैस के रोटी खेबू। इतनी की जुबान चला कचर कचर। बहू हो जा, बहू लाया करे मूड़ पे चढ़ा ली, बिल्कुल मूड़ पे। अब पानी हो लेता हो। ई बुढ़वा के सत्कार करो, अपने मन से नहीं लगत कि अपने हाथन ले लेवे कछु। दे दे रहा है। आओ लेता हो। न रे आओ ने तो। देख तो 3 दिना की बासी मोर रोटियां धर रही। देख तो, देख तो, जहाँ से टोआ बिल्कुल ऐसी टूट रही, कोई ऐसी बनाई। अपने लाने तो ताती ताती रोटियां बना ले। कहीं भी आए तो वैसे तो भी ताती हैं, ठीक है? और मान लो अगर बासी भी होती हैं या फिर ताती होती हैं, तो क्या होता, तुम उन्हें टोर ही टोर करके सैंगी सुटक लो। अरे तो दांत नहीं है, ये डाढ़ें गिर गई, चबत नहीं है। ना चबत हुई है, आओ। ओ जिये साल खाड़। वो आ जाओ भाई। तुम तो चाहती हो कि मैं जाए। वो तो ऐसे भर ले। काय बा कत्तो ती अबे लो कहनो ही आई है? भाई तो मैं क्या हो? कत्तो ती हाय do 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 no कहती, का का कहती। जब तो कुआ चली होगी, इसी तो लगा है। हम ही चले आ रहे हैं। हेलो। बैठ जाओ। बुंदेली में कौन ले राम राम। आ बैठ। जयराम जी पहुंच जा रहे। हमन के ला पीवे ले आई पानी। हाँ, हाँ। अबे, वहाँ बीच में बैठना। अब ले, पीने आ, सो पी लो, साजो है। हाँ, सो हम बैठ रहे हैं। तो पता है, पता है, फिर कूदी से, फिर जल्दी। ऐसी। सो मैं यहाँ बैठो। फेंका है को। ओए, ओए, कोदंग में देखत, मोए कोदंग तो देखत रहो नहीं है। और सुनाओ तो भौजी। का सुनाया यार, देखो है ना। अरे यार, एक बैठा दू है यार। तुम अपनी बस सफेद बिल्लू मैं छोड़े आई। हाँ, हमारे घर है। घर है। सफेद, सफेद है। अच्छी लगत है इनकी वीडियो, सफेद। कितने बड़ी है? इतनी सी। ये एक दिन अब बताओ, मैं कर लूँगा चाहते हैं मैं वीडियो। लो चाचे, कितने लो दो? अरे कह ते हाँ, ता धारा उन्हें छील के। ओ, जे लुचे धाए। बे नहीं लुचे धाए, ते है लुचे धाए, जे धाए लुचे। तो आगे मैं तो कहीं तय से लो। और देख तो, देख तो, जो को बनवा। त्रिशूल। शंकर जी भगवान बनवा ले। भोले बाबा से प्यार को न अपन से हैं। नहीं है मन से। हैं? है? तो हमें बना लो इते। फिर तो तुमन कौन से बन जो है तो का? ओ। जो कही सुनो। माँ हाँ चलो, कैसे ते वो तो घर हमारे ससुर जी बैठे, तू बोल रहा। हाँ। तू बोना नहीं हट रहा क्या है? चलो तो। जी आ रहा, बैठ भी उठो। आओ। एक काम कर रे, इधर बैठ ले। आदमी ना नौ से देखे, बाकी नौ अपन देखे हैं। या से इधर बैठ जा। ते बैठ जा चिपक के। वो तो बैठनी है, तो दूर बैठ। सुना तो जानू कछु। आई, का सुना है? हम हाथ लगा ले। हाँ, हाँ। अब हम तो लगाउत की, हाँ। ले जैसे भौजी, भौजी जो आ गई। तुम्हें आल पेन मिलो दे अबे। पुरस्कार जो पहली गिफ्ट। नहीं, नहीं, नहीं। नहीं। हाँ। चलिए आइए कछु, मैं दे आओ। और सुनाओ तो। का सुनाए यार, घाम लग रहे थे। वैसे तुम्हारी तबीयत क्या अच्छी लग रही है? तुम्हें तो सब कछु अच्छा लग रहा है, सुखा का है। तबीयत क्या अच्छा लग रहा, जो नहीं अच्छा लग रहा, देख तो। क्या ओंठ लाली, कितनी प्यारी लग रही। करिया तेल ये देख तो कौन है? मान होएगा। आजा ले। आओ, आओ, आओ। हम आजा लेंगे सास के जूहरो। कौन है? हैं? दाऊ तो पोमा। कौन? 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 सास के हरो, ते कहाँ भाग गई? कहाँ भगत जात? कहाँ भगत जाई? कहाँ भगत जाई? कहाँ भगत जाई? जे कुआ तो बापा का। इतने अलग ही। चुप रहा बिल्कुल। मोहल्ला में पतो ना चल जा। घर चल सी। घर चल आज। आना। मर गई। हाँ। सास की ने दे आया। दे आया। हाँ, सही। आज के बाद नहीं जानी। ते मान जा, लेकिन मैं नहीं मान सकता। कोई आज पतो कैसे लग गओगे? इतने दिन तो अपन जात है। मोका पतो है। उन सास की ने बता नहीं ना। का पतो? अपने काय कमलेश, अपने दद्दा भाई से ना कह दीबे। वो पौन फूट जाने लट्ठन से। हम बताएं एक बात। हाँ। हमारे तो पापा से कह देबे, मम्मी से कह देबे, लेकिन हमें भज्जा भाई ना बतावे। अब जे उन्हें पतो लगे, तो भज्जा हाँ तो लगे ये पतो। भज्जा मुआ तो है, बहुत मुआ। का बताई पे हगे मुँह तो ये सो लगो अन्य साली। हम मैं मुआ घाली, हम पप्पू की लुगाई भगा लेगा। ना कछु यूं यूं भाव, ना कछु भाव। हैं, सास को। यूं यूं भाव नहीं तो बोल लेगा हूँ। भाव तो? हाँ। हाँ, भाव तो। एक काम कर, हाँ। चलो अपन 10 एक दिना के लाने हमारे जीजा जी के थे। घरे ही नहीं आओ। पतो तो ना लगे। अब 10 दिन जीजा जी के तरह जो लो तो घर के शांत हो ही जाए, पतो लो लगे। चल तो फिर उताई चला है। चलिए आज। अरे रुको, हम तो घूमने गए थे तो। घूमने गई थी, चल। ये आज। हम घूमने। ये तो जा। ओ मोई ससुर हो। तो गए थे हम। घूमने भाग गई थी, जो का बेटे आज। इतने माया आज। इतने माया। काय होगा, का होगा? हमें लगत तो है, लगत तो है मैं। अरे वो का का हमें बताओ तो तुम्हारे कछु। हमें लगता है इसने नाक कटवा रही पूरी। का कहेगा उन्हें? जब मोहल्ला के दो लड़का लो बैठी थी, वो कमलेश लो, ये मेरा तो लगत तो है, ये लगत तो है। दो चावा लगे, लगे, दो चावा लगे। ये तई मार डाला लगत। हम तो घूमने गए थे, उन्हें बिठा लो, चौका कर लग जी। अन्ना बेटा, अल्लाह में बैठ के झट देनी। इन्ने बेटा, अल्लाह। लगा दो चावा लगा। ये मूड अलग से फोड़ाई। दत्ता, ऐसी ढूंढी दत्ता, तेने ऐसी ढूंढी जो कलंकन। उते बैठी थी चिपकी, उते चिपकी जा बैठने, उते चिपकी जा बैठने आओ। ये मूड पे चावा अच्छा, तेने चढ़वा, नहीं तो पेड़न से ऐसी सेवा करत रहा हो तो आज ये दिन ना देखने आउते। इसके लिए बताओ जो जूता सब पटाना है बे। मूड़ खा लओ इसने पूरो। ओ नहीं, ये तो पिटा लो, तो हम जानबूझ के बैठे थे। बे कह रए कि हमारी मूड़ पे बैठ जा, उनकी मूड़ पे बैठ जा जी। बे कह रए कि मोए संगे मेला देखबे चलो, सो ते चली जाइयो। रो भी हट साला, का हो सांप फंदा कबे यहाँ। कच्चा सांप कहीं देखत नहीं बैठा जा। कत्ती का मुंगला चले जा। और डेली क्या कहते हैं ऐसा? वही कहीं का कहूँ नहीं कर, मैं रोटी की काट, रोटी के ला नहीं सुना। रोटी दे दिया, दे दिया मैं। तेरा बोला। बस बेटा, ऐसा क्या चल रहा है, ऐसा ही। देख दत्ता, जाके। ओए, का हुआ? ये तुम्हारे टाटी आटी ले जा तो। अरे मैं तो धोवे ले जात हूँ। कच्चे कबे काम में आए हो? अरे पानी धो दे ना, रोटी पास दे, कछु नहीं कह दे। देख ले, देख ले ये गुण, देख ले ये गुण। इने कतत के सही से चलेंगे, सही से। अरे तेने अच्छा को चाहे नहीं पाओ लगे, दो ही बगले, दो ही बगले सो। दद्दा हम इसका राख नहीं सकते, इसका हम बोआ छोड़ के अपने मई जाए। पहले नशा ले या बाएं छोड़ के आओ। अब ते कौन देख रहा, मोहल्ला के दो लायक अल्लाह बैठी थी, केवल खेत पे जाओ, मूंग लो जा सकता। सो आजकल की औरतन में माँ ऐसे वहाँ बिगड़ा थे, हम ये लगो सो। घर में छेंकन दे आज का, उठ, उठ जल्दी। क्या माँ तुम्हें? घर में छेंकन दे रहा है। बत्ती लगाओ तो ना आ गया, बच्चा लोते। माँ ऐसे उल्टी बिगड़े में, सारी ना हुई है। इधर चल। माँ ऐसा कछु रन तो दे बच्चा है। ये लगे मैं तो काट के लगे अच्छे। हाँ, ना बोली। अरे माँ ऐसा कछु नहीं हो जा, बिगड़ा थे उल्टी। तो उससे हमें दिखाओ भाई ना, काट दो हम। मैं घर में बनवा दे लेटेंगे, अब घर में जे जा। ढंग का तज्जे गड़ाई अड़ाई लेके। माई कमरा में ना मिली, हमने काट डाई जो गोड़े तोड़ाए। ना कटवा ली जा का मैंने मोहल्ला में कछु कही नहीं है, गुस्सा में मैं घायल वाले आओ सीधो। नहीं, तुम पहले से डांटते तो आज ला जे दिन ना देखते तुम। अरे मुँह तो सोई रोटी नहीं पाया साथ, लेकिन का कहते? दद्दा उन्हें मूंग लो की कही थी, आज मैं गाँव में बैठू रहा, जाका भगवान की कृपा से गाँव ही में बैठी है। नहीं तो का पता क्या देना गई जाए ऐसी। अब बात जब आज गई तो बात कुछ हाँ कब से जाई? मैं आज धोखा था कारे में, मैं करो तो के मैंने की आज इतनी टाइम जान दे मूंग लो। सुबह तो जी होता ही मिले बैठी। वो आज सब में लगाई ना दद्दा राम नहीं, देखो फांसी लगा दे, टांग दे इसका। मोखर भगवान के बाप के आगे गोड़े छांट ले ले। ठीक है दत्ता, अब मूंग लो जा, इसका तो मैं देख ले, अब जा दिखावे। भाई सोदे रहे नहीं ना, तो मेरे को गोड़े छांट ले मैं खुद। क्या मैं चाहो जाऊं? अब तेरे जा सोते काम तो है ही। तेरा ता नींद नींद लिए, मुझे सो क्या ही पढ़ाई है। हाँ, तो मूड अलग सा फोड़ा जे गड़ाई दई मुझे मूड में। तो भैया हरो राम राम पहुंचे, जय बुंदेलखंड, जय भारत। आ गई नई वीडियो। भैया हरो जा नई वीडियो आई तो पप्पू की लुगाई मोहल्ला कन्ने फंसाई, उको दूसरो पार्ट आ है। पहले पार्ट में ना हमने कछु बोल पाओ, तो इके लाने क्षमा चाहते हैं, और जो भी गलती हुई है तो उके लाने माफ करियो। भैया गरीब आदमी को चैनल है, तो चैनल के लाने पप्पू भैया सब्सक्राइब करने, और सब्सक्राइब करने के बाद एक घंटी खुलत तो ऊपर दबाउने, ऑल घंटी को बटन दबाउने, ताकि हमारे वीडियो जो भी डाले आप लोग नोटिफिकेशन पहुँचवे। भैया रो राम राम, जय बुंदेलखंड और जय बुंदेलखंड की माटी, राम राम।